आओ लिखना सीखें। अ से अ खाली तक। अ से अनार। आ से आम। ई छोटी ई से इमली। ई बड़ी ई से ईख। ऊ छोटे ऊ से उल्लू। ऊ बड़े ऊ से ऊंट। री री से ऋषि। ए से एड़ी। ए से ऐनक। ओ से ओखली। औ से औरत। अंग से अंगूर। आ